तो हेलो दोस्ती मन, welcome to my new vlog. अबे लवड़ा, मैं व्लॉग स्टार्ट करा तू कि रोस्ट? अच्छा, आज के वीडियो में तुम्हारा स्वागत है। तो देखो इस वीडियो को शुरू से लास्ट तक। अबे ई कैसन डांस के बतावा के देख, ऐसन डांस, ऐसन डांस वेला? ई तो कोनो संदेश देवे के कोशिश करत है। जे मन जानल नहीं ओहे मन जानाला। ए तू जानता है ना, प्यार मिले कभी कभी रे। ऐसन ऐसन छोड़ी मन के कहल जाएला रंडी, काहे कि मनक आदत, ई मनक नियत, ई मनक सोच खराब रहेला। जैसन कि तोहरे देखेबे करा था, मन शायद एगो रूम में रहे ना और ऐसन वीडियो बनाए ना यार, तो आदमी मन का कहा मन के बतावा? रंडिये नहीं कहा भाई। जैसन कि तोहरा समझा था, देख के समझा यार, और मैं तो समझबे करा था। से बहुत दिन के बाद ऐसन वीडियो बना थो और तोहरा देखा। ए लौड़ा, अगर ई मनक रहता कि नहीं एद्दे ऐसन वाला, मतलब समझा था नहीं होला तो देवाल तेवाल का टोका कर देता है शायद। अबे लवा, आजकल नहीं इंस्टाग्राम होलाक और फेसबुक होलाक और यूट्यूब शॉर्ट्स ले ऐसन ऐसन आदमी मन वीडियो बनाता है नहीं कि देख के नहीं लौड़ा मूड़ी बई दिखा चला कि लौड़ा ऐसन वीडियो बनाए देवे ना, मतलब कि कुछ भी वीडियो बनाए देवे ना। और हाँ, मैं सोचत रहो यार का उल्टा पुल्टा बकबे लौड़ा तौड़ा कह के वीडियो बनावे, फालतू कर अपन बेजती, लेकिन का करबे, बेजती करे के पड़त है। ऐसन ऐसन वीडियो नजर में आ जाए नहीं तो एक एक बार लग जाए, आज तो वीडियो बनाबे करबो। लेकिन लेट हो गया वीडियो बनाए के में, लेकिन बना तो वीडियो तोरा देखा। ए लवारे, शादी घर पहुंच गए लेकिन लागत है, लेकिन यहाँ शादी घर नहीं होते। इमन डांस करके दिखात रहे शायद आदमी मन के, या फिर कोनो प्रोग्राम होत रहे। ऐसे तो शादी घर नहीं होला ना, गिरजा है ना कुछ है, कुछ दिस भी नहीं करत है। मतलब कि यहाँ कुछ होत रहे, प्रोग्राम प्रोग्राम होत रहे, डांस वांस होत रहे। तो इकर में कोनो रोस्ट वोस्ट कर बात ना ले भैया। मोके ई वीडियो बेस लगलक से मैं बीच में ऐड कर देत हो। बहुत मस्त मस्त छोड़ी मना है, डांस करत है, छोड़ा मन भी है और कौन आदमी वीडियो बनाए रहे, बहुत बेस आदमी वीडियो बनाए रहे कि हम कहते बेस बेस सुंदर सुंदर छोड़ी देखे के लिए मिल रहे। और तोहरे भी देखा यार वीडियो, कहे कि मैं देख लो तो तोहरे के भी देखा, तो फिर देखा ही वीडियो के। तो मोके पता है कि मोर वीडियो छोड़ी मन भी देखे ना, तो छोड़ी मन देखला छोड़ा और छोड़ा मन देखला छोड़ी। तो ई वीडियो देखे के बाद तोहरे के कैसन लागलक? बेस लागलक नहीं? तो बेस लागलक तो लाइक कमेंट एहे जगह कर दे रहा। इकर बादे और तनिक वीडियो देखबा, एकर बादे सब्सक्राइब भी कर देबा। तो एखन तो वीडियो बस तोहरे देखते रहा। और हाँ दोस्ती मन, तोहरे ये वीडियो को देखा था नहीं, तो मैं ऐसा वीडियो बहुत बनाए कर सोचो ना, बहुत बनाए कर सोचो ना कि घर भीतर रह के पूरा भयानक भाड़तो और वीडियो बनातो, लेकिन लागेला और ऐसे ऐसे वीडियो आए जाए नहीं सामने में कि भाड़ के मन करेला। और इतना खराब खराब वीडियो बनाए ना नहीं आजकल तोहरा देखबे करत रहा, तो वो मनक रोस्ट वीडियो बनाए के नहीं मजा आवेला और मतलब कि भाड़े के गोटे अलगे खुशी मिलल जो भी कहा। और एक तो मोर जीएफ उएफ है न खाई कि लौड़ा के हम के कहा कि काल ऐसन भाड़ी से लगे कौन। I am is the single इंसान यार, जो मन सो मुंह से जो निकले सो कही चुदाई दो ना। और हाँ, गलत तो नहीं है कहूँ भाई, जे जैसन उके वैसने कहूँ ना। तो हाँ, और एक दो वीडियो देखा और वो वीडियो में ऐसन ऐसन छोड़ी मन कही है नहीं कि तोरा सुन के सोचे के लिए मजबूर हो जाबा कि छोड़ी मन ऐसन कहे ना। तो फिर सुना, अगर आपका प्यार आपसे दूर चला गया है और आप उसे वापस पाना चाहते हैं, एखन तो तोहरे रुका, ई हिंदी में बताते और मैं सादरी में समझातो। जेकर प्यार में ब्रेकअप हो गेलक और जोन छोड़ी तोहरे के छोड़ के चल गेलक, वो छोड़ी के पावे के तरीका बताते, तोहरे ध्यान से सुना। तो ये टोटका अपनाए। एक ताड़ का पत्ता ले और उसे मोड़े और मोड़ के अपनी गाड़ में डाले। दूसरे वाले जो चला गया चला गया, दूसरा पटाए। अबे, ई छोड़ी ऐसन बतात रहे नी जैसन कि मोके तो लागत रहे नी सच्चे यार, मोर गर्लफ्रेंड मोके छोड़ी के चल गेलक। शायद कोनो मतलब कि जादू बताई या फिर कोनो तरीका बताई, उ तरीका के अपनाए के बादे मैं उ छोड़ी के पाए जाबू वापस या फिर मोके मिल जाए, ऐसन लागत रहे। लेकिन देखला नहीं, लास्ट में कैसन कहलक, कैसन भाड़ा लग तोरा सुनला नहीं। तो ऐसने ऐसने छोड़ी मन भी भयानक भाड़े ना बे। तोरा नहीं देखा तो देखबा वीडियो मन के, लेकिन मैं नहीं बताबू कौन छोड़ी कितना भाड़े लगे कौन। लेकिन ऐसन ऐसन छोड़ी मन है कि भयानक भाड़े ना। तो हमें तो छोड़ा है कि नहीं रे भाई, हमें तो रोस्ट वीडियो बना थे जैसे कि मैं बना था, तोरा देखा था ई है चैनल में डी के दिनेश रोस्टार। तो ऐसे वीडियो सब कर से पहले तोहरे के अगर देखे गए नहीं तो मोर चैनल के तोहरे सब्सक्राइब कर लवा और ई वीडियो बेस लगल तो लाइक कर लवा, सब्सक्राइब और जो घंटी वाला आइकन रहे लोग घंटी के दबाए दबा, ताकि जब भी मैं वीडियो अपलोड करमू तो हर सब कर से पहले नोटिफिकेशन जाई। तो चला रे लौड़ा, आज के वीडियो आ जाएगा एंड करत हूँ, मिलब दूसरा वीडियो में, बस खत्म, बाय।